ढोका चिलिम रोजै आउन्या रेडियो महाकाली। सुणौ भायौ घरै बसी उपर घुणी हाली, उपर घुणी हाली। नबसौ ओ मेरा साथी फिकिरती अङाली, लगौ आफ्नै भोटो चोलो फाट्या पनि टाली, फाट्या पनि टाली। तबै त हुक्कार चिलिम घर घरमा बाली, ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। नरुँ त कसरी बसुँ, अधेका घाछाला, बसुँ भण्या सन गाडी उखाल डाँछाला। भेरो छनै भुबुरिन्या फागमा राछाला, बाटो हेर्या कोइ आउनैन कौवाकी काँछाला। जिन्दगी वारीका वारी तराउन्या नाछाला, मारुँ भण्या नमारिन्या सोराइकी आँछाला। गल्या बल्ल रोपाइँ पस्या जोत्ताकी ताँछाला, बिलायो हौसिया हिया हस्टुली जाँछाला। उराल खेल्या बम्की दिन्या खुनको बाँछाला, नमर्यै धेगन्या स्वर्ग धर्तीमा काँछाला। समाई बेतकी लौडी घुमन्या मन लाग्यो, घुमी डुल्लाइ हृदयमा बनमारा बन लाग्यो। जागा जनरौ मालामाल, माल डाको धनी, सुर्ता मरौ सम्राणीकी आग लागौ दन्दनी। फेला पाड्या बताइदिया रन्थ निन्या कुरा, च्याप्प समाई सन्तोषको सास फेर्या आँतुरा। मैलागौ झाड पनि मरौ, माटी हौ फुसफुस्या, ओर्की फर्की जिन्दगानी चलिरौ घुसघुस्या। खितका छाडौ मयलले मगजको कालो, ओर्काइ फाट्या सिली हाल्या हाली बर टालो। जालो टुटौ बाटो फुटौ बुझियाको भया, रिस राग लोभ भया थोक्काइ बाहिर भया। चेलीको च्वायर आँसु ठकुरी ठाँटका, आला मरुन उब्जा हराउ छलछाम ढाँटका। खोजेर नचाइन्या भयो नभयाले चाइन्या, ईश्वरकी अब्ताली भइगई राक्षस पढौ दाइन्या। हाण्याको लाग्दैन लाग्दो गीत भया फितला, पिपासो सुलीमा लट्कौ रागमा शीतला। कति दिन भाजलै स्याप गरुडका मुख, जन भुल्यै पीडित नानी सौना मात्रै दुख। फुपू डोल्यो आमा पोल्यो बैनीलाई र्वाइदियो, हौसका सुन्न र सुइना बाटाइमा त्वाइदियो। न धरम न करम न शर्मकी डर, बाणैले खाइदियो सरु कैको पढौँ भर। थरबाला थरिन लाग्यै आब हिट्ट सिक, न्यायमी लिलामी भइगई तुइ पिपासु टिक। नपुग्दै खबर झट्ट मेरा वाँ पुग्दिछ, किकाली जलजला हुन्छे किकाली सुक्दिछ, किकाली जलजला हुन्छे किकाली सुक्दिछ। नमस्कार आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार रे नमस्कार। वरिष्ठ देउडा साहित्यकार चक्रबहादुर साउदजीले जनपुगौ खबर भन्नौ झिट्ट छिटाइ पुग्दी, उरल भन्नौ काली एकै फेर सुक्दी शीर्षकमी अमरगढी नगरपालिका 3 पथरोडा डडेलधुरा बठै लेखिराइथ्यो रे तसै रचना पढ्या आजको कार्यक्रमको दार उगाड्या। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार चक्रबहादुर साउदजीलाई, खुबै निको साहित्य हुक्का चिलिमलाई पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। तमलाई लगै धन्यवाद छ। आजको श्रृङ्खला सुण्नाइकीलाई तमले लगै आफ्नो रेडियो खोल्दिया बस्दिया बहुत बहुत धन्यवाद छ। रेडियो महाकाली 96.2 मेगाहर्ज कञ्चनपुरको उत्पादन हुक्का चिलिम रेडियो महाकालीका सँगसँगै radio unity 92.2 megahertz Dadeldhura, radio सुदूर संसार 106.5 मेगाहर्ज बेलौरी, नयाँ नेपाल एफएम 104.5 मेगाहर्ज दार्चुला, रेडियो मल्लिकार्जुन एफएम 107.2 मेगाहर्ज दार्चुला बठे लगै सुन्न सकिन्छ। युट्युबमी गैबर सुन्न चाहेले हुक्का चिलिमका हरेक श्रृङ्खला युट्युब बठे लगै सुन्न सकिन्या व्यवस्था छ। वरिष्ठ देउडा साहित्यकार सुरेश चन्द ठकुरी सहयात्रीजीले पञ्चेश्वर गाउँपालिका 5 जेबलकट्या बिसौना सुराड बैतडीको जरमथलो दक्षिण भारत महाराष्ट्र पुना बठे बैतडी जिल्ला विशेषको प्रत्युत्तर चन्द्रदेव पाण्डेजीलाई रविबार शीर्षकमी एक रचना लेखिराइछ। कि लेख्या रैछ, 14 पैठा अन्यार पड्डा मैसिरकी रात हुक्कामा गुनासो आयो साहित्यका साथ। बैतडी विशेष भैथ्यो हुक्कामा जै बेला साहित्यिक रचना आइथ्या निकनिका उइ बेला। श्रोतानको गुनासो रयो तै कुराको जब मुइ ल्याउनौ सुण्याकी कथा सुणा चिलिम आब। भिनपा कटान बस्या चन्द्रदेव गुरु पौलागी राजाकी ढोग स्वीकार गर गुरु। मौका बिला गोठ पाण राजी छौ कि खुसी क्याइ डुल्या मधेस माल छाडी पहाड उसी। सुण्ना त तमरो रचना उसै दिन सुणिहाल्थ्या, लेख्दाकी फुर्सद नपाई मनमा त गुणिहाल्थ्या। संस्कृति बिरानी नाइ हो न कसैकी दासी, विकृतिका जडा कट्याई पठाइदिछ आँसी। तै आँसी चलाउन गुरु आज्ञा भया साइको, प्रत्युत्तर पठाउन पाया सुण भौतै झाइको। बैतडीका सप्त देवल देइमाणौको दाइन, पाटन जसो इन्द्रपुरी सुदूरैमा काइन। बैतडी विशेषमा छुट्यो महिमा यिनरो, साइतमले फर्काइछौ फाम कथा छ यिनरो। नै हम संस्कृति भुल्या नै त पायो सार, लौ सुण जाण्याको भण्णौ आयौ तार तार। द्वापर युगकी कथा पाँच पाण्डव जब हिमालय यात्रा गद्या आइपुग्याका तब। हिट्टा हिट्टाइ पुगिग्यान बैतडीका गढी, ताइँ बासो बस्यान गुरु जब रात पडी। धर्मो कार्य अन्त गरी चरण राख्याइ भूमि, पाण्डव कालको धरोहर सप्त देवल भूमि। बैतडी सदरमुकाम खलङ्गा बजार, दनप्पा 1 नम्बर वडा सुन्दरता हजार। पाण्डवनले बनायाको सातै देवल छन, दुई देवल भत्किसक्या पाँचै बाँकी छन। पनेरुकी वीराङ्गना रिठालकी चेली, राजसत्ता झमेल पाडी अधर्मकी देली। रानीका आँसुका थोपा आजि लै सुक्या नाइ, ढालतरबाल राजकोटका खै लागि झुक्या नाइ। वास्तुकला शैली रूप निर्माण भयाका, द्वापर युगकी चिनै हो देवल रयाका। सप्त देवल भयाकाले तै ठौरको देवल हाट नाउँ छ, मधेस छाडी आस्याक भई घुम्दाइ निको ठाउँ छ। महाकाल श्री शम्भुको लिङ्ग स्वरूपको, पाण्डवको धरोहर देवल रूपको। फुलबुट्टा भर्याका देवल पार्वतीकी मूर्ति, उमा महेश्वर लिङ्ग गंगाजीकी मूर्ति। श्री गणेशको बाला दिनको प्रतिमा बडो छ, पर्यटनको मोह लिन्या यो माणो खडो छ। पहिला दोस्रा देवलमा श्री शम्भुको रूप, पुराना दिनको कला श्रद्धा रूपी खुब। तेसरा देवलका गृह गंगा माईकी मूर्ति, दुई हात पुष्पकी माला निकी छ आकृति। दोसरा देवलमा पन पाण्डव सेना रूप, ढालतरबार समायाका आकृति छन् खुब। कमल फूल बुट्टा बालो निशाना खुब छ, उमा महेश्वर मूर्ति धर्मको रूप छ। देवलैका किनारमाइ पानी कुण्ड न्वालो, जैकुण्डको शुद्ध जल कसै किन बालो। बैतडी जगन्नाथ स्वामी गात पूजा लाग्दा चढाउँथ्या न्वालाको जल जो भक्तले चाख्दा। ईश्वरी गंगा रे ताँको भरी ल्याउँथ्या पानी, जगन्नाथ जल चढाउँथ्या श्रद्धा भक्ति मानी। आब त अभाव भयो पानीकुण्डको जल, कोइ छैन हाल्दिन्या उसा संस्कृतिमाइ मल। एक कुरा सुण्थ्या रे गुरु, यो कियो हो कि साँचो, कुमाउँका शासक जो थ्या धनलोभको खाँचो। देवलहाटका एक देवल है 7 कसुणा चाँदी चोरेर लैगैथ्या भुण्यो बताइदिय आजी। इति छ सुण्याकी अर्ती देवलहाटकी, आब रै कुरडी बाँकी देइ माणौ जाँतकी। दाइन दमाउ देइ माणौको भगवतीका थात, एकोलोइ को उठाइसक मान्सु चैने साथ। सुदूरैको सबै ठुलो यै हो दमाउ दाइन, गुधुर कंस धिरो बाजो अन्त इसो काइन। लाबडज्यू आदिनका पुर्खा मिलेर उइ बेला, यो दाइन बनायो भण्णा देइ माणौका मेला। कर्भर उनरोइ आइजलै सजाउना बजाउना, निङ्ला सैनी भगवतीका पट्कन सजाउना। एक कुरा अर्खोलै सुण, यै दाइनकी बात, नौरतका टाइममा मात्र बजाउनान गात। मन्दिरै भित्र बज्जो भाइर नसक्दाले, संस्कृतिकी सम्मान गद्दौ यिन कुरा धेक्दाले। राजा मारी प्रजा सुखी गणतन्त्र अभ्यास, पाटन सोराडको कुरा हाल्दिय च्याबास। मैतडा पाटन मेरा राजकोट पयान, यो पन सोध्राइथ्या साइले कत गरौँ बयान। जैतुचनकी राज्य भूमि उदय देउकी थली, पुर्खाले गर्याको राज सोराडकी डल्ली। सिद्धनाथ रे कालिकाको तप गर्याकी भूमि, निहुरेर नमन गद्दौ संस्कृतिलाई चुमी। गर्व छ उदय देउको सन्तति भण्णामा, राजकोट सोराडको अड्डा योइ मेरो जान्नामा। बैतडी विशेष आइथ्यो उइल फट्टाक हाली, संस्कृति नाइ भुल्या गुरु ओझेलैमा पाडी। क्याइ भुल्ला मतारी ऋण सुदूर धरतीको, गढी गौणा बैतडी जिल्ला महिमा बर्तीको। मैतडा पाटनको व्याख्या पैल्ली पन गर्थ्या, जोडीदार पैतोलाजी रे केशवजीलाई भण्थ्या। पाटन सोराडकी कथा बरु जान्या भया, पुराना रचना छन देउलो सुण्या भया। कति भया सवाल जवाफ, कति देउडा छन्द, ऐललाई छुट्टिनौ गुरु, नाइ थ्यो झन्या मन्त, ऐललाई छुट्टिनौ गुरु, नाइ थ्यो झन्या मन्त। वरिष्ठ देउडा साहित्यकार सुरेश चन्द ठकुरी सहयात्रीजीको रचना थ्यो। पञ्चेश्वर गाउँपालिका 5 जेबलकट्या बिसौना सोराड बैतडीको जरमथलो, दक्षिण भारत महाराष्ट्र पुना बठै लेखराइथ्यो। बैतडी जिल्ला विशेषको प्रत्युत्तर चन्द्रदेव पाण्डेजीलाई रैबार शीर्षक राखबर। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार सुरेश चन्द ठकुरी सहयात्रीजीलाई, खुबै निको इतिहास हुक्का चिलिमलाई पठाइदिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ। ओ बुढा, ठन्नी आइगयो रे पै, एक आङडो सिलाउलो सोचिरै थ्यौ रे, कपडा ल्याइदेला भन्छौ। कपडा ल्याउलो कि सिलाया आङडो ल्याउलो बुढी? तेरो सदान किन्या पसल न्यू भुवनेश्वरीमी ऊनको सिलाया आङडो आया छ भन्ना थ्या दोकानदारी। ढाकाको सिलाउलो भन्छे त पाल्पाको निका बुट्टाको ढाका आइरैछ भन्ना थ्या। है, आब जाणे बुढाले कपडा किन्नु। सुरुइमी निकनिका डिजाइनका हुनाहन्, पचासकी जानाहन्। हिउनैकिला एक आङडो किन्नुइ पड्डे हो रे, किन ल्याया भन पै जा। सिलायाको ऊनको निको माणेले सिलाया ल्याया, न त एक थानको ढाकाको ल्याइदिया निका बुट्टाको। महेन्द्रनगर मदन चोकलाई न्यू भुवनेश्वरी छ। सिलायाको ऊनको आङडो अथवा सिलाउन पड्डे भए ढाका बुट्टाका उलनका जसा कपडा खोजुन्छ उसा। गयो, हेऱ्यो, मन पडे किन्यो, नपडे रन्दियो। देउडा साहित्य रतन देउडिया केशव पाण्डेय आँसुजीले भागेश्वर गाउँपालिका 5 चुल्ला डडेलधुराको जरमथलो बगरकोट डडेलधुरा बठे प्रकाश पैतोला भप्पा क्याकी भया पराई शीर्षकमी एक रैबारको रचना लेखिराइ छ। आँखी आँसु मुख बुझो हृदय यैने सोराई, प्रकाश पैतोला भप्पा क्याकी भया पराई। महतारी बोलीका सौका सुदूरकी सान, धन्य साइकी लेख्या मुसी, धन्य साइका ज्ञान। चिलिमको सिउनाते चोइलो खुपै रिटायाका, जैले जसो सोध्या लगै सपै फिटायाका। हौस्या पदम खड्का साथ सबालकी बात, प्राणीनाथलै दिनाइ रन्थ्या झल्का झुल्की साथ। बिसौना सुरेश चन साइका जोडीदार, झुलो ठिन्का हान्नाइ रन्थ्या चिलिमका दार। सुर्काली महेश बडु सोधा पुछि हन्थी, रामचन्द्र ओझाका साथ बाडुल्की गइरन्थी। भौती ढिला चिलिमैनी यै आँसुकी आवै, भौती कुरा समाजका था भयैन तबै। लेख्न्या सुन्न्या बखिन्याको क्यारा मडो जोडा, वर्ष्यैका छन् चिलिमैनी ज्ञान गुणका लोडा। हुक्का चिलिम समाजैनी सोधनी अरन्थ्या, घण्याला ओझाज्यू ओम रेडियोमै भरन्थ्या। क्याइ छाड्या हुक्काकी हार ज्ञान कोइला हाल्यैनन्, फुर्सदकी कम्ती हो कि केइ कुरा खोल्यैनन्। 8-5 हौस्याकी रैबार ल्याउँथे चिलिम चढी, कभै गन्यापकी गाथा कैलै अमरगढी। कभै पालो ग्वाल्यकको, कभै सोराडको, सुदूरका नवै जिल्ला माल पहाडको। कि भयो कसो भयो यो कि चानी फुटी, इति गैली रंगबाज कै बैरीले लुटी। मुखीलाई बबाकी शोक साइकी महतारीको, पितर पुजन्या वर्ष इच्छा भ्यो हरिको। मनका इच्छा मनै रया कैसित खोल्या हुँ, मेरी रैबार नफर्काया मुख नाइ बोल्या हुँ। कि भयो मामलो तसो मलाई बताला कि, सुदूर फुलकी भाडी हुक्का तताला कि। हुक्का चिलिम समाजका डडेलधुरा शाखा, सचिव पगडीधारी घुमाइरना भाका। वरिष्ठ साहित्यकार देउडाकी पगडी, हौस साथ तताइरन्थ्या साथकी दगडी। म अध्यक्ष नाउँ मात्रैको आड भरौसा ताइको, क्याभणी रुठिया भौल्याउ पिर्ता छाडिदाइको। सरकारको नुन खायाका इमान बाँच्याका, दुध्या बोली हौसियाले हियैनी साँच्याका। कै बैरीले खण्यो खातो आफै जालो खाता, ओझा ज्यू रे पैतोलानको भौती गैलो नाता। क्या त मुथाइ दाजन भण्या क्यापोको खोइदिया, ददाको भरौसा भया पिरता लाइदिया, ददाको भरौसा भया पिरता लाइदिया। प्रकाश पैतोला भप्पा क्याकी भया पराई शीर्षक राखिबर देउडा साहित्य रतन देउडिया केशव पाण्डेय आँसुजीको रचना थ्यो। भागेश्वर गाउँपालिका 5 चुल्ला डडेलधुराको जरमथलो बगरकोट डडेलधुरा बठे। बहुत बहुत धन्यवाद देउडा साहित्य रतन देउडिया केशव पाण्डेय आँसुजीलाई यो रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। कलमलाई सलाम छ शीर्षक राखिबर कृष्ण दत्त चटौत कान्तजीको एक रचना छ, बेदकोट नगरपालिका 7 कञ्चनपुर बठे सम्झिराइछ। 2076 साल मैसिर 30की, म बुण्णा थ्यौँ एक माला अक्षर 20की। अक्षर खोज्जाइ आखर खोज्जाइ म बढ्ताइ तल्लिन, सम्झन्ना थ्यौँ सबै स्रष्टान मेरा समकालीन। सूर्यको ताप ताप्दाइ भणी छतमा बस्याको, केइ लेख्दाइ केइ सुण्नाइ भणी कम्मर कस्याको। खोलिहाल्या महाकाली हुक्का चिलिम सुड्डाइ, कल्पनाको सुन्नर माला म मन मनै बोड्नाइ। सौभाग्यले सुड्ड पाया जिल्ला ड विशेष, डडेलधुरा जिल्ला मेरो, जाँ बस्या भागेश। कसरी जन्मिया कवि तम तै जिल्लामै, कसरी अडिया स्रष्टा तम तै किल्लामै। लक्ष्मीजीका कविताको क्या अरुँ बयान, कवयित्री पन्तजीलाई उच्च छ सम्मान। लय निकोइ शब्द निकाइ ज्ञानका क्या कुरा, केइ रयैन केइ छुट्यैन सबै पुरापुरा। केशव पाण्डे आँसुजी तम भाग्यले जन्मिया, साहित्यका सबै रङले तम पुराइ रङ्गिया। तति सबै स्रष्टानको कसरी याद अर्या, तति मिठा आँखरमै रचना रच्दिया। पदमजीका गीत सुणी म भण्या छक्क छु, इसा पन रतन रैछन् भनेर मक्ख छु। कसरी लेख्दिया बन्धु केइ कुरा नछाडी, साधुवाद आजी आजी तम बडा अगाडि। देवलका मेरा मित्र खड्क सिंह पाल, कविता सँगैमा ल्याई तम आया माल। गाउँठाउँको तमरो माया धेकबरे प्रसन्न, लेख्दाइ रया जन छाड्या गीत अविच्छिन्न। भौगोलिक प्राकृतिक सांस्कृतिक पन, साहित्य सबै थोकले रचना पुरा छन्। मेरा मित्रौ गीत लेख कविता कलाम, तम चारै मित्रनकी कलमलाई सलाम, तम चारै मित्रनकी कलमलाई सलाम। कलमलाई सलाम शीर्षक राखबर कृष्ण दत्त चटौत कान्तजीको रचना थ्यो। बेदकोट नगरपालिका 7 कञ्चनपुर बठे लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद कृष्ण दत्त चटौत कान्तजीलाई आफ्नो रचना हुक्का चिलिमलाई पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। ठन्नीका मैना सुरु भया। ठन्नीका मैनाकीलाई woollen suit, woollen palazzo, woollen kurti, teacher ड्रेसको उलन सुट, निजामती कर्मचारीको उलन सुट, सौल, पस्मिना सौल आदि ठन्नीका मैना लाउन्या कपडा चाहिएले मदन चोक महेन्द्रनगरलाई न्यू भुवनेश्वरी छ। काइँ नमिल्या कपडा ताँ पाइनाहन्, न त मगाइलै दिनाहन्। लेडिज कपडा किन्नाइ एक्कै फेर हेद्दुइ पड्डे पसल न्यू भुवनेश्वरी, मदन चोक, महेन्द्रनगरलाई। गयो, हेऱ्यो, मन पडे किन्यो, नपडे रन्दियो। यो व्यापारिक बडाउलो थ्यो। हुक्का चिलिमका सँग तम छौ 12 वर्ष बठे लगातार रे 12 वर्ष बठे तमसँगै छु म ओम प्रकाश ओझा। आब आजि रचना सुणाउनातिरै लाग्दाउ। एक रचना छ। रचनामी नाउँ त काइँखी लेख्या आथेन, तर अक्षर बठे रे गीत बठे वरिष्ठ देउडा साहित्यकार लक्ष्मी दत्त बोहराजीको जसो लागन्छ। यदि मैले यो गलत नाउँ उच्चारण अर्या भएले माफी चाहनौ, तर अक्षर रे गीतको भाव हेरिबर उनरै जसो मान्या, तर रचनाका कसैलग कुनामी उनरो नाउँ आथेन। खरानी पैरुँ कि आब परानी फालुँ कि, काँचै ओ डालीका मैना डाको लाइ हालुँ कि। मुस्यानी पातली भैछ लेख्या लेखिनैन, डाको लाया सोर पुग्दैन तक्या धेकिनैन। आइतेरा घोलका छाउना एकलाई रोइबर, भोकाइ तिसाइ छटपटिना बिहल होइबर। डङा डोइला खोला रोडा काइँ जंगल रोल, तिनका तिनका चुनिबर तैंले बुणी घोल। कैलै घोल यै रुखमै, कैलै अर्खा रुख, यै डाली उइ डाली घुम्दी धन्य तेरा दुख। कैल हावा कैल पानी, कैलैका असिना, घोल बचाउनाकी न्युति तेरा छुट्थ्या पैस्ना। बाहिर बस्या बैरी चडा लाइराख्द्या नजर, लुकाउँथी आफ्ना छाउना पखेटा भितर। घोल बनाउनाइ घुम्दी रन्याइ पातल पातल, बसेरो बनाउनकिलाई थापन्थी आँचल। कोइ बैरी मुखैन बोल्या, कोइ बैरी लखेट्या, कोइ बैरी ठुणाले घोच्या, कोइ बैरी झपेट्या। कोइ बैरी उदारी दिन्या बनायाकी घोल, तसिलै पखेटा मणि हाली छाउना कोल। छाउना बचाउनाकी न्युति अद्दी लागा लाग, हाइ दुखकी हाइ कातरी धन्य तेरा भाग। पख्या रैको ओड्डु लाउनु, पख्या रैको घर, कोब कज्या क्या द्या हो भन्याइ न्यारी डर। चिल्कौवाकी न्यारी डर, ठुणले खोप्दाकी, बाजबैरी रिट्याक्का रिट्याइ कलेजाइ रोप्दाकी। कसेरी बचरा बचाउँ, आफ कसेरी बाँचुँ, क्या खाउँ ऐल छाउना कठै, क्या भो लकी साँचुँ। इसाइ दिन जब्बानीका गया तेरा कठै, चिन्ताइ चिन्ता सुर्ताइ सुर्ता आउन्या जाँता बठे। इसा विपत्तिका दिनलै खाइनी हरेस, कैलै भोट कैलै कोट कैलैकी मदेश। दुखै दुख रे सन्तापमै हुर्काई बबुरा, हुर्काई बढाई प्वाँख उडाई इच्छा अरी पुरा। बचरा घोल छाडी गया बनायो महल, दुख पायाकी इजु भणी अरन्थ्या टहल। निकोइ लाउनु निकोइ खानु पुग्दा थ्यो भर्खर, कालबैरीले अर्या रैछ लैजान्या तर्खर। खाउँ खाउँ लाउँ लाउँ भन्या बेला लैयै पापी काल, तै बैरी कालले कठै केइ दियैन चाल। भात पकाया खानाकिलाइ मुसुरी दालसित, राजा भया बिन्ती अरुँ क्या अरुँ कालसित। तै पापी कालका लाग्दा भै घर बारी डोली, लाइदियो भाग्यमै आग सुख शान्ति सपोली। टल्ल सिसा टल्की रैछ कस्या दर्पणको, छरबट्ट छर्कला अरी मेरा घर वनको। नुन नुन न्याइछ गुडगुड ल्याइछ तमाखु तित्वै छ, काँब गई मैना तेरो भितर रित्वै छ। कै भणी भितर पसुँ कैका मुख हेरुँ, मलगै खरानी घसी पैदौ आब गेरु। मासु मैको नंग लुछाइ क्या अरी भाबीले, जंगल आग लगाइ अर्यो कै बैरी पापीले, जंगल आग लगाइ अर्यो कै बैरी पापीले। वरिष्ठ देउडा साहित्यकार लक्ष्मीदत्त बोहराजीले लेखिराइ थ्यो यो। दुख पड्याका बेला धन्यवाद लगै भणौँ त कसेरी भणौँ, आफ्नो मनको भाव पोखिराइ थ्यो, मनको पीडा पोखिराइ थ्यो, जीवनमी पड्याको एक दुःख गीतका माध्यमबठे सुणाउन्या प्रयास अरिराइ थ्यो। आजको कार्यक्रमको निर्धारित समय अथवा हुक्का चिलिमकिलाई भणी छुट्याएको 35 मिनटको समय सकिगयो, सकिनै बटियो। भोल 8:05 मी भेट्या बाचा अरिबर आजको कार्यक्रमबठे बिदाबारी माग्दु पड्डे भयो। हुक्का चिलिमलाई सम्झिबर आफ्नो रचना पठाई सहयोग अद्द्या देउडा साहित्यकार मित्रलाई धन्यवाद। सँगै बसिबर सुण्दिया, साथ दिया तमर त चिउणाइ कि बलाइ छ। भोल 8:05 मी भेट्लो, उज्या समयकिलाई हात जोड्डौ रे बिदाबारी माग्दौ। नमस्कार।